मिछा कथा मिछा कि समाधान ताकू बचाइबु नाही मांस खने पड़ी तापरे जालो इच्छा आइतला वो बोला कथा से मांस खाइले पर से जालो भितु गुडे छंती एगला हेले मु से शिकार की छाइबिनी से मांस को पोड़ी जाई से शिकार के उचित जवाब देबी कहे किरो मो नागेश्वर पिक्के भरी पिक्के It's my new nine new on the बुझी पारिलिनी तामाने मो परि कोन मो भाई परिस्थिति रे पड़ी ताको बहा आइछि नताशा अरे अरे सत्य तमे आसे जा आसो न भीतर बस नताशा तुम मैरिज कर छछ यस बुझली सही टाइम मते फोन कर रखे पठेला सत्य तमे दिने कहउथिलो ना मो परि जल्दी जे भाग्य रे सिंदूर नाही बोली किंतु देखो सत्य देखो मो भाग्य रे भी सिंदूर अछि आ मो भाई भी संसार रे पुओटिया जन्म हेछि तमे मो माथा रे सिंदूर पिंधैबा परिवर्ते मो माथा रे सिंदूर सिए पिंधै छथि सेति भाई मो तुमको बधाई जणाउछि wish you a happy married life मैं आछि अरे अरे मोर से भाग्यवान स्वामीटी को न देखि चाली गले मते कष्ट होबनी नताशा आ जेते जानो तमे मो पुरुना प्रेमिका मो परि प्रेमिका को पाद रे आनी दिथिला सही प्रेमिका रो स्वामी तम घर भला की खराब तिके जानिबनी जस्ट वेट गौतम तामाने नताशा को स्वामी का नाम गौतम दास नताश भाई भाई तमाने तमे नताशा को मैरिज करिछो मो भाग्यानी मो गणितीटा को एठी बांधी देछि साधना बाहागर पई टंका दरकार थिला ए नताशा बगर बंधा पड़िबा पई मो बाध्य इच्छा करछो तमे पर गई नताशा में तम चाहछु को तमे पर कर देछो अब भाई भौणी की जन को भूली जाइछो तमे भूली जाइछो सत्य मो ए तू भी कहीं कैसे वो भोलिया का भाई साला पड़े तू जी कहीं कैसे ना ताको मुडा किछि तमे तो काम कर काहे कि ना एई सत्य मत दिने सत्य थापर मारि थिला ये भी जाने नहीं मते ता घर बाहर कर देथला आ सही सब रो हिसाब में काजो आज हबो नहीं आज्ञा ओ भाई अपन मारी किछि किति करंतनी जदि मारा मारी वाला जो मत मारो तो मो पिठी देखि दउछि एले मो भाई को अपन मारी छाड़ी दियंतु मो भाई को नहीं आज्ञा मो रामचंद्र को कष्ट मु केबे भी सही परिबिनी अपन मारा मारी बेरे अछि तो अपन मते मारछु मु पिठी देखि दउछि मार तू मते और डाले आदि की तो बे कहा कुमारी बनी तो राम ठाकुर तू निजे सहे चोटा मारिबु अरे मारोटा तो ठीक काटिबा है जोता कोन और जोता कोन आमे जोता कोन मारगु आमे मार दे अपन बांध तो थोई दे हेले जो भाई रिक्शा टाणी ए दुनिया रे मते मनुष्य करिछि पाठ पढे ए दुनिया रे बड़ मनुष्य करिछि कुली करिछि से बड़ी भाई को मते जोता रे पिटिबा कथा अपन माने जमा भी कोंतुनी अपन माने जमा भी कोंतुनी मारो सत्य मारो तको कहिली पर मारा अरे सत्य
ଛାତିର କଲିଜା ଭିତରେ ତୁ ଅଛୁ। ଏମାନଙ୍କ କଥାରେ ତୁ ମତେ ଦତାରେ ପିଟିଲେ ମୁଁ ତତେ କେବେ ଖରାପ ଭାବିବିନି କି ମୋ ଛାତି ଭିତରେ ତତେ କେବେ ବାହାର କରିଦେବିନି। ଭାଇ ସତ୍ୟ ପିଲାଦିନେ ଏଇ ପିଠିକୁ ତୁ କେତେ ବିଧା ଗୋଇଠା ମାରିଛୁ ମୁଁ ସବୁ ଶୋଇଛି। ଆଜି କେମିତି ଶୋଇବିନି କେମିତି ଶୋଇବିନି ମୁଁ ମାର ସତ୍ୟ। ଆରେ ଗଣି ଗଣି ଦତାରେ ତୁ ମତେ 100 ପାହାର ମାର ସତ୍ୟ। ପିଲାଦିନେ କାହାର ଛାଇ ତ ଉପରେ ପଡ଼ିଲେ ତ ଭାଇଟା ସହି ପାରେନି। ଏମାନେ ତତେ ମାର ମାରିଲେ ତ ଭାଇଟା କେମିତି ସହିବ ରେ? ମାର ସତ୍ୟ ମାର ମତେ ମାର ସତ୍ୟ ମାର ମତେ ତତେ ତ ବଡ଼ ଭାଇର ନିୟମ। ହାତଟାକୁ ବହୁତ କାଟିଛି ବନାରେ। ତମେ କୋଉ ହାତରେ ଘୋଡ଼ାଇଛ? ଯୋଉ ହାତରେ ମୁଁ ତମକୁ ଜୋତାରେ ପିଟିଲି ସେଇ ହାତକୁ ତମେ ଗେହ୍ଲା କରି ଆଉସି ଦଉଛ। ସତରେ ଭାଇ ସତରେ ତମ ପରି ଭାଇ ମତେ 7 ଜନ୍ମରେ ବି ସୁଦ୍ଧା ମିଳିବେନି। କେବେ ବି ମିଳିବେନି ମତେ, କେବେ ବି ମିଳିବେନି। ନାଇଁ, ଯୋଉ ହାତରେ ମୁଁ ତମକୁ ଜୋତାରେ ପିଟିଛି ସେଇ ହାତ ଦିଟାକୁ ମୁଁ ଅଛି। ଭାଇ ମୋ ହାତ ଛାଡ଼, ଭାଇ ମୋ ହାତ ଛାଡ଼। ଭାଇ ମତେ ଖାଲି ଗୋଟିଏ କଥା କହିଲ, ସକାଳେ ତମେ କଣ ଲତାଶକୁ ମ୍ୟାରେଜ କରିଛ? ଆରେ ଶଙ୍କା ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ତାଙ୍କ ଘରେ ଅଛି ଯେତେବେଳେ କଥାଟା ମିଛ ହବ କେମିତି? ତାହେଲେ ମୁଁ କହିବି ତମେ ଜଣେ ବେଇମାନ। ଏଇ ଲତାଶା ପାଇଁ ତମ ସମାଜକୁ ମାରି ଦେଇଥିବ, ତମେ ଜଣେ ମରଣ। ଆରେ ତୁ ବୁଝୁନୁ କାହିଁକି ବୁଝୁନୁ? ଆମ ସାଧୁରାକୁ ବରଗର ମହାଦେବ ଭଳି ସହରକୁ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରିବା ପ୍ରତି ନିରାଶ ହେଲା ପରେ ମୋ ମୁଣ୍ଡ କିଛି କାମ କଲାନି। এই লতাসার গাড়ি মতো অ্যাক্সিডেন্ট করা সে মতে মেডিকাল নেই তা ঘরে আনি মো পরিচয় পাইছালা পরে সে মতে বাহা বাপায় প্রস্তাব দেলা লক্ষ লক্ষ টঙ্কার লোভ দেখাইলা টঙ্কার লোভ সইলু পরে মু রাজি কুলে ভাই কহ এ দিন মোর ভুল হইলা কোটি
ছি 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 ସତ୍ୟ ଏତେ ସବୁ କାମ କରିସାରିଲା ପରେ ଆହୁରି ଭୁଲ ଟିକେ ତତମା କରୁଛ ସତ୍ୟ କଣ ସତ୍ୟ ଏ ଭାଇ ତମକୁ ମୁଁ ରାମଚନ୍ଦ୍ର ବୋଲି ପୂଜା କରୁଥିଲି କି ତମ ପାଖରେ ପ୍ରକୃତ ପରିଚୟ ଜାଣି ସାରିଲା ପରେ ତମକୁ ମଧ୍ୟ ମୋର ଘୃଣା ଆସୁଛି ଘୃଣା ଶୁଣ ମତେ ତମର ସେ ପାପ ହାତରେ ମୋ ଦେହରେ ବାଜିଲେ ମତେ ବି ପାପ ଲାଗିବ ପାପ ସତ୍ୟ ତମେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଠାକୁରଙ୍କୁ ଆମ ଘରୁ ବାହାର କରିଦେଇ ପାପ କରିଛ ମହାପାପ ସଦାକର ମୋତେ ସତ୍ୟ ବୋଲି ପରିଚୟ ଦେବ ତମେ ମୋ ବଡ ଭାଇ ବୋଲି ସତ୍ୟ ଆଜି ଯୋଉ ଭାବିନେବି ମୋ ବଡ ଭାଇ ମୋ ପାଇଁ ମରିଯାଇଛନ୍ତି ସତ୍ୟ ମରିଯାଇଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ ସେମିତି କହନି ମରିଯାଇଛନ୍ତି ମୋ ଭାଇଟା ଆଜି ମୋତେ ଧିକ୍କାର କରି ଚାଲିଗଲା ମୋ ମୁହଁ ଚାହିଁବନି ବୋଲି କହିଲା ଷ୍ଟେସନରେ ବୁଲିକିରି କରି ମତ ବହି ସଂସ୍କାର କରି ଯୋଉ ଭାଇକୁ ମଣିଷ କରିଥିଲି ସେ ଭାଇଟା ଆଜି ମୋତେ ସ୍ୱାର୍ଥପର କରିଦେଲା ଏ সময়ଟା ସବୁ କିଛି ବଦଳେଇ ଦେଲା ମୋ ଭାଗ୍ୟ ମୋ ସହିତ ଭଙ୍ଗାରେ ସାଜିଲା ହେଲେ ଭଗବାନ